जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन बने बने हो, महू बने हो। सब झन ला शाम के समय संगवारी हो, सब झन ला गुड इवनिंग। धन्नू सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे संगवारी हो। तो चलो, हमन हा एती घूमे ल जात हन। अउ ये देखो संगवारी हो, हमन घूमत घूमत काय देखत हन तेला बतात हन। संगवारी हो, हमन हा आज मेहंदी टोरे बर आए हन। मेहंदी हाथ में लगाबो अउ पैर में भी लगाबो, काबर कच्चा वाला पत्ती के मेहंदी ज़्यादा अच्छा लगथे, काबर कि हमर पैर ला पानी में जल्दी चर देथे एकदम। तो चलो संगवारी हो, हमन मेहंदी टोरबो आज अउ हाथ में लगाबो। ये देखो हमन मेहंदी पेड़ ला, ये देखो संगवारी हो, मेहंदी पेड़ ला हमन बरसात में ज़्यादा लगाथन, काबर कि हमर पैर में पूरा केंदवा चर देथे। ये दे देखो पेड़ ह कैसे हे तेला। अब एकर पान ला टोरबो संगवारी हो। ये दे एकर पान ला तोड़बो, ये दे पीसबो अउ इमली पत्ता डाल के हमन ह एला लगाबो संगवारी हो। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। देखो संगवारी हो, हमन ह गन्ना तोड़े जात हन। हमन ला गन्ना खाए के बहुत शौक हे। ये दे गन्ना लगाए हन थोड़ा थोड़ा। अब ये दे खीरा पेड़ हे, पपीता पाके नइ हे। ये देखो सब तरफ हरा भरा हे हमर बाड़ी ह। ये दे तो चलो संगवारी हो, गन्ना तोड़बो अब। देखो संगवारी हो, हमन ह गन्ना तोड़त हन। ये दे मोर बहिनी अउ मैं पत्ता ला तोड़ के ये दे जगाए हन अउ नीचे ला तोड़े हन। तो चलो संगवारी हो, हमन गन्ना खाबो अउ गन्ना खाबो तेला दिखाबो। ये देखो हमर बाड़ी ला दिखा दे मोर बहिनी। ये दे बाड़ी हमर, गन्ना जगाए हन। हाँ, हो गया, चल। ये देखो संगवारी हो, ये दे काय फूल हे तेला बताहू। ये दे हमन एला काय फूल कथो आप मन तेला बताहू कमेंट करके। संगवारी हो, एला कथे 11 साल के बाद एकर नीचे में, जब एला कोड़बे 11 साल के बाद, तो एकर नीचे में गणपति बने रथे कथे, गणपति निकलथे कथे। मोला दूसरा मन बतात रहिसे, तो मैं भी सोचत हूँ कब 11 साल होही अउ कब एला कोड़हूँ अउ कब गणपति ल देखहूँ कहिके। तो देखो संगवारी हो, ए फूल के का नाम कथे तेला कमेंट करके जरूर बताहू।